नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे न्यूज़ सईदाबाद खां ख़बर ॾींदा हलूं त न्यूज़ सईदाबाद लॻ ॻोठ ॿोक काका जे रवासिन वाहिद बख़्श काका या अॻूणो क़ौम परस्त अॻवान टाउन कमेटी न्यूज़ सईदाबाद जे मुलाज़िम गुलाम नबी काका न्यूज़ सईदाबाद डेयरी पर भाट मलिक डेयरी तां खीर ख़रीद करे रात जो इस्तेमाल कयो त ॾींहं जो हुन जी तबियत ख़राब थी वई, जंहिंखे नाज़ुक हालत में न्यूज़ सईदाबाद तालका अस्पताल आंदो वियो, जिते गुलाम नबी काका जी तबियत बहितर थियण लॻी। उनखे घरो माणियो वियो, जॾहिं त वाहिद बख़्श काका जी तबियत बहितर न थियण करे उनखे वाच लाइ तालका अस्पताल में रखियो वियो है, जिते चेयरमैन टाउन कमेटी न्यूज़ सईदाबाद जे अज़ीज़ अहमद राव, चेयरमैन सिविल सोसाइटी अब्दुल वाहिद उमरानी, पीपी अॻवान शमन सहतो, निसार सागर पहुची हिननि अयादत कई। यादि रहे त इन खां पहिरीं ॻोठ फ़कीराबाद जे 2 औरतुनि समेत 7 ॼणनि पिणु इन साॻी डेयरी तां खीर वरितो, इस्तेमाल बाद बेहोश थी विया, जंहिंखे तालका अस्पताल न्यूज़ सईदाबाद में तबई इमदाद ॾेई होश में आंदो वियो, बाद में घरनि ॾांहुं रवानो कयो वियो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी।